होरमारिन जय यीशु। 12 अक्टूबर 2025 ता बाइबल पाठ। चान ता 28वाँ एतवार, वर्ष का 28वाँ रविवार। बेलर गही एन्ता पुथी ती मुन्ता बाचना, राजाओं के दूसरे ग्रंथ से पहला पाठ, अध्याय 5, वचन संख्याएं 14 से 17 तक। नामन नामे गही आलस, नामन नामक एक व्यक्ति, एलियस गही आइनका लेखा जर्दन खाड़ नू सात खेप डुबा मुलखियस। एलियस के कहे अनुसार यरदन नदी में सात बार डुबकी लगाया। अरा आस गही मेद और उसका शरीर बोलो ख़द्द गही मेद लेखा छोटे बच्चे के शरीर की तरह चमचम मंजा केरा, स्वच्छ हो गया। आस तंग्है एड़पम्बियारिन संगे एलियस गुसन किर्रियस। वह अपने परिजनों के साथ एलियस के पास लौट आया। आस कोरअर आस मुधवारे इज्जस अरा बाचस। वह अंदर आकर उनके सामने खड़ा हो गया और उसने कहा, अक्कु एन अक्कन केरकन, अब मैं जान गया हूँ, इस्राएलन अम्बर एकसन हूँ नन्ना देवता मलके, इस्राएल को छोड़कर कहीं और कोई दूसरा देवता नहीं है। अक्कु एंग्है विनती तली, अब मेरा निवेदन है, नीन निंग्है टहलुस गही इन्द्रिइम दान इंजरआ। आप अपने सेवक का कोई दान स्वीकार करें। एलियस आना केरताचस। एलियस ने उत्तर दिया, एका उर्बासिन एन सुमरआदन, आस गही किरिया, जिस परमेश्वर की मैं सेवा करता हूँ, उनकी शपथ, एन इन्द्रा हूँ मल लग्गुन, मैं कुछ भी स्वीकार नहीं करूँगा। नामनस गही गेंगचका ती हूँ आस मल इंजरस। नामन के अनुरोध करने पर भी उन्होंने स्वीकार नहीं किया। ख़ने नामनस बाचस, तब नामन ने कहा, निंग्है खुशी, आपकी इच्छा, एंगा गे एंड़ गोटंग खच्चर गही चेड़आ ओंगना जोक्खा ख़ज चितारआ नेकअन। मुझे एक खच्चर के बोझ ढोने के लायक मिट्टी प्रदान की जाए। एन अक्कु उर्बासिन अम्बर, अब मैं परमेश्वर को छोड़कर नन्ना एका देवता गे हूँ, किसी अन्य देवता को बसका दाँड़े भेल ख़ेंस दाँड़े मल अरगुन, ना ही होम, ना ही बलि चढ़ाऊँगा। ईद उर्बस गही कत्था तली, यह प्रभु की वाणी है। धइन बअदम धर्मे, ईश्वर को धन्यवाद। तिमिथिस गे संत पौलुस गही एन्ता चिट्ठी ती एन्ता बाचना। तिमिथियों के नाम संत पौलुस के दूसरे पत्र से दूसरा पाठ। अध्याय 2, वचन संख्याएं 8 से 13 तक। दाऊदस गही कूलस, दाऊद के वंशज, यीशु ख्रिस्तास केचकन ती उज्जा चोचस, यीशु ख्रिस्त मृतकों में से पुनर्जीवित हुए हैं। ई कत्था गही घोख नन्नुम रअके। इस बात की बराबर याद करते रहना। ईद एंग्है दौ तेंगना तली, यह मेरे सुसमाचार का विषय है। ई दौ तेंगना गही सुसर नू एन सस्ती सारदन। इस सुसमाचार की सेवा के कारण मैं कष्ट सहता हूँ। अरा गुन्हा नंजका आलर लेखा हेरका रअदन और अपराधी की तरह बंधा हुआ हूँ। पहें धर्मेस गही कत्था हेरका रआ पुल्ली, लेकिन ईश्वर का वचन बंदी नहीं हो सकता। औंगे एन इबड़न उर्मिन चाजरका आलर खतरी सहदन। इसलिए मैं इन सबको चुने हुए लोगों के कारण सहन करता हूँ। एकाती आर हूँ यीशु ख्रिस्तास तुरु, जिससे कि वे भी यीशु ख्रिस्त के द्वारा बछरनन एरा मुंजा मलका ओहमन ख़क्खनर नेकन मुक्ति और सदा बनी रहने वाली महिमा प्राप्त कर सके। ई आइनका मानी तली, यह कथन सुनिश्चित है। नाम आस संगे केचकत केरकत, हम उनके साथ मर गए हैं, होले आस संगे उज्जा हूँ ख़क्खोत, तो उनके साथ जीवन भी प्राप्त करेंगे। नाम निरगुनिया लक्कम रओत। यदि हम दृढ़ बने रहें, होले आस संगे राजी ननोत, तो हम उनके साथ राज्य करेंगे। नाम आसिन नामोकिल कालोत, होले आस हूँ नमन नामोकिल कालोस। यदि हम उन्हें अस्वीकार करेंगे, तो वो भी हमें अस्वीकार करेंगे। नाम आसिन अम्बोत चिओत, यदि हम उनसे मुकर भी जाएं, अन्नु हूँ आस नमन मल अम्बोस। फिर भी वे हमारे प्रति सत्य प्रतिज्ञ बने रहेंगे। आस गा तंग्है सुभावन अम्बा पोलदस औंगे, क्योंकि यह उनके स्वभाव के विरुद्ध है। ईद उर्बस गही कत्था तली, यह प्रभु की वाणी है। धइन बअदम धर्मे, ईश्वर को धन्यवाद। संत लूकस गही टूड़का लेखा दौ तिंगका, संत लूकस रचित सुसमाचार, अध्याय 17, वचन संख्याएं 11 से 19 तक। जीसुस जेरूसलेम कालो बारी। यीशु यरूशलेम की यात्रा करते समय समारिया एरा गलीलिया मझी ता पहटा मन्नुम कट्टा लगियस। समारिया और गलीलिया के सीमा क्षेत्रों से होकर गुजर रहे थे। अन्ती आस ओन्टा पद्दा कोरआ खनेम 10 झन अम्म लग्गकारिन ख़क्खियस। किसी गांव में प्रवेश करने पर उन्हें 10 कोढ़ी मिले। आर गेच्छम इजअर एरा चिचियारर की बाचर, वे दूर खड़े होकर ऊंचे स्वर से पुकार उठे, "ऐना जीसु, उर्बय, एमन सुग्गे ईरा। ईसा, गुरुवर, हम पर दया कीजिए।" आस आरिन ईरियस दरा बाचस। उन्होंने उन्हें देखा और कहा, "कला, नीम निमन नैगारिन एदके, जाओ, अपने को याजकों को दिखलाओ।" खने आर कानुम कानुम कोड़े मंजर केरर। तब वे रास्ते में ही निरोग हो गए। अन्ती ले अबड़र मझे ती ओरतोस, तब उनके बीच में से एक तंग्है कोड़े मंजकन ईरियस, अपने को निरोग पाया, एरा कोहाँ सड़ा ती धर्मेसिन ओहमा नन्नुम केर बरचस और ऊंचे स्वर से ईश्वर की महिमा करते हुए लौट आया। अरा जीसुस गही खेड्ड मूली हुमकुरिया खतरस अरा आसिन धैन बाचस। और यीशु के चरणों में मुंह के बल गिर पड़ा और उन्हें धन्यवाद दिया। ईस गा समारिस रहचस, वह सामरी था। खने जीसुस मेंजस, तब यीशु ने पूछा, 10 झन कोड़े मल मंजर दरा, क्या 10 के 10 निरोग नहीं हुए? अन्ती नौ झन एकसन रअनर, तो फिर बाकी नौ कहाँ हैं? ई नन जातियासिन अम्बर, इस परदेशी को छोड़कर, धर्मेस गही ओहमा नना गे ने हूँ मल केर बरचर। ईश्वर की महिमा के लिए कोई भी वापस नहीं आया। अन्ती ले आसिन आनियस। इसके बाद उन्होंने उससे कहा, "चोआ दरा कला, उठो और जाओ। निंग्है पत्ताचका निंगन कोड़े नंजा, तुम्हारे विश्वास ने तुम्हारा उद्धार किया है।" ईद उर्बा जीसुस गही दौ तिंका तली। यह प्रभु यीशु का पवित्र सुसमाचार है। ओहमा निंगा गे हे उर्बायो, हे प्रभु तेरी महिमा हो। और ओंगोन होरमारिन जय यीशु। और बहुत पारिश नू इन्ना पुना ओन्ना तुसगो परब मनानर। तो जमेरिन जय यीशु, खुश खुश तुसगो परब।